शुरू कइल जाओ आज भोजपुरिया इतिहास के सबसे अनोखी जंग के और स्वागत कइल जाओ न्याय मंडल के। संगीत के ऐसन साधक जिनकर आवाज, अदा और अंदाज के हो गइल बा सब केहू कायल। राजेश पांडे जी। भोजपुरिया संगीत के ऐसन झनकदार आवाज जिनकर आवाज के बिना केहू के भी दिन पूरा ना होला। मलिकाए सुर इंदु सोनाली जी। तो करल जाओ आगाज आज के जंग के और बुलावल जाओ पहला जिला के योद्धा के। मैदाने जंग में आपन सुर के नया रंग के साथ उतर रहल बाड़न उ योद्धा जे आपन जिला के प्रति फर्ज के निभावे खातिर दुनिया के कौनो भी बाधा के भेदे खातिर हरदम तैयार रहेले। तो जोरदार ताली के साथ स्वागत करी जिला गोरखपुर के छैला जितेंद्र सिंह अंशु के। तोहर बहिनी लागेली मम्मा गोला, भौजी तोहर बहिनी लागेली मम्मा गोला, उनके चलते लइकन में मार रोजा होला, उनके चलते लइकन में मार रोजे होला और मार रोजे होला, भौजी तोहर बहिनी लागेली मम्मा गोला, भौजी तोहर बहिनी में जवानी नइखे हरदम सतावेली। आय हाय देखी के अकेला हमके पीछे से खुदी हवेली। बस में जवानी नइखे हरदम सतावेली। देखी के अकेला हमके पीछे से खुदी हवेली। लागो कलील जइहे डाबर के हजमोला मोला मोला, लागो कलील जइहे डाबर के हजमोला हर डाबर के हजमोला, भौजी तोहर बहिनी लागेली मम्मा गोला, भौजी तोहर बहिनी लागेली मम्मा गोला, हितई में आई के हिलावा ताड़ी टोला टोला टोला, हितई में आई के हिलावा ताड़ी टोला हिलावा ताड़ी टोला, भौजी तोहर बहिनी हो गइली मम्मा गोला, भौजी तोहर बहिनी हो गइली मम्मा गोला, इनके चलते लइकन में मार रोजे होला, भौजी तोहर बहिनी हो गइली मम्मा गोला। कैसे बम बोला? आपके तो सब हीरो कहेले। चलो तो एक काम करा, कहिए। एक सीन करना है फिल्म का, ठीक है? आप हीरो, हम हीरोइन। हीरो अपनी हीरोइन से कैसे बात करेगा? हेलो हेलो, का हो, का हाल चाल है? एकदम ठीक बाटे। रहुआ कैसन बानी? अरे का बताई, थोड़ा याद में पल पल मरतानी। अरे बाप रे बाप, हमहू कैसे जिए तानी, हमरा हम बता न सकीले। तोरा के देखली एकदम मतलब कितना दिन हो गए, आओ ना तनी। अरे ये तो एकदम नंबर 1 हीरो बनेंगे आप। बनिएगा हीरो पक्का? एक बार और स्टाइल दिखा दीजिए हीरो वाला। हितई में आई के हिलावा तारी टोला टोला, हितई में आई के हिलावा तारी टोला हिलावा तारी टोला, भौजी तोहर बहिनी हो गइली मम्मा गोला, भौजी तोहर बहिनी हो गइली मम्मा गोला, भौजी तोहर बहिनी हो गइली मम्मा गोला, भौजी तोहर बहिनी हो गइली मम्मा गोला। जबरदस्त परफॉर्मेंस रहे आपके, एकदम मन एकदम टनटना गई हमरा भाषा में। धन्यवाद। चले
राजेश जी। अरे हम हतने कहब है लड़का में का नशा बाजी के गोरखपुर हाँ हिलावत जिला 10 इंदु जी। यानी कि 10 बस 10 और बस। बहुत बढ़िया जितेंद्र।